ऊंच नीच कर सब जीवों में भिन्न भिन्न रूप दिखाए, ऋषभदेव सत स्वरूप हरि नै पुत्रों को सिखलाए। पुत्रों को सिखलाए। सब तै तले जात कौन सी सै, सब तै ऊपर कौन सी सै? तो न्यू कहा, चेत अचेत प्राणियों में स्थावर सिद्ध होते। एक तो स्थावर, एक अस्थावर। जो स्थित सैं पेड़ पौधे, भाई चाहे को काट दो, चाहे घाम ओले बरसे जाओ, सब तै तरली, इनमें जीव है, या जात, या भी जूनी है। हाँ, हाँ, हाँ। या सब तै तरली जून सै, कितना नहीं हल सकते। जी। चेत अचेत प्राणियों में अस्थावर सिद्ध होते हैं, उन तै ऊपर तो जो हांडण फिरण आले है ना, वो ऊपर सै। और हांडण फिरण आला में सब तै तले कौन है? जिनका पां भी कोना, सांप और गंडेवर पेट का ही ताण नहीं घुसड़ते। जी, जी, जी। चेत अचेत प्राणियों में स्थावर सिद्ध होते हैं, उनसे ऊपर सर्पादिक आदि जंगम जीव ठिकाणा टोहते हैं। और पशुओं में भी कैटेगरी है। अक म्हैस का अगर तू मारी जा, कोई सारी जगह ले जाएगी। और आधे पशु हाथी घोड़ा ये सीख जाए, भी चौड़ा चौड़ी छाती कर दे, वो उनकी जाति ऊपर हिंद है। जी। न्यू है। पशुओं में पशु ज्ञान युक्त, फेर मनुष्य जंग जोते। और मनुष्यों में वो श्रेष्ठ मनुष्य जो सुकर्म का फल बोते, जैसे कर्म करे बंदे ने वैसे ही फल पाए। ऋषभदेव सत स्वरूप हरि नै पुत्रों को सिखलाए। मनुष्यों से ऊपर भूत गण आदि, फिर गंधर्व गण जारो, गंधर्व गणों से किन्नर गण, देख किन्नर गण जिन एक कितनी ऊंची जात सै। जी, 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 जी। किन्नर गण आले, फिर गण किन्नर के पछाणो, किन्नर गणों से सिद्ध गण आच्छे, फिर देवता जाणो। किन्नर गणों से असुर गण आच्छे, फिर देवता जाणो। देवता में इंदर बड़े, ब्रह्मपुत्र दक्ष बखाणो। फिर इंदर तो बड़े दक्ष बता दिया है, क्योंकि दक्ष आदि ने सृष्टि बढ़ा के ये कर्म कराए। ऋषभदेव सत स्वरूप नै पुत्र ने सिखाए। जी। दक्ष आदि से शंकर बड़े, दक्ष आदि से शिव शंकर बड़े, जो ब्रह्मा से वर पाते, ब्रह्मा से सत विष्णु बड़े, जो उनका पूजन चाहते, सत विष्णु से ब्राह्मण गण बड़े, जो सबके पूजे पाते। कदे बिन ब्राह्मण बिन अग्नि न होते बन के चाहे। ऋषभदेव सत स्वरूप ने भाई, बात बहुत रह गई, पर बात क्या भाई, फिर वो भूल जाएंगे ना। या पूरी तो कर दो। जो मतलब के बता लिया, वो फिर उड़े तो बता के विराट रूप बता दिया अपने जी ने। जो विराट। ओहो। वेद रूप प्राचीन मूर्ति जो भगवान के उससे मुख लिकड़े थे ये वेद। उनके स्वरूप स्टार्ट हुई जब से। वेद रूप प्राचीन मूर्ति जो ब्राह्मण धारण करते। वेद रूप प्राचीन मूर्ति जो ब्राह्मण धारण करते, अवगुणों का, सत्य दया संतोष दया तप आदि आठ गुणों में फिरते। अवगुणों का त्याग करके सद्गुण हृदय धरते। सत्य दया, राज द्रव्य धन इच्छा बन, न्यू सबर से कार्य चलते, उसको ब्राह्मण के सबर का कोई बात नहीं। सबर से कार्य चलते। जी। ब्राह्मण बीच बास विष्णु का, ब्राह्मण बड़े बताए। जो हाँ, उसमें वो पलड़ी उसमें होता बोला, वेद रूप प्राचीन मूर्ति जो, ना भाई, पर अगली में होती। बेशरम बेहया कुकर्मी भाई, नीच आदमी नहीं, अपने सब क्या है ना, अपना बड़ा मानना है, कोई ना मिला वो के जो। पर तरतीब वेदों की दिया इस जो बताई। जी। बेशरम बेहया कुकर्मी आपा बड़ा जताते, ले खड़ताल हारमोनियम ढोलक कह के पॉप के जाते। रावालन, हाँ। सताते ही वो उसकी लाइन या थी, वो बिल्कुल तोड़ की। ब्राह्मण बीच बास विष्णु को जिनको नीच बताते। लक्ष्मीचंद की भी धी बेटी करें और घरान सताते। अरे बोला एक ऋषि दयानंद का ओड़े लेकर हम सोते आने जाए। बोला बहाना तो उसका ले रहे हैं। अरे बोला वो तो मेरा सब कुछ था, उसका बहाना लेके क्यों बामणां गाल बकवा रहे? जी, जी, जी। क्यों नरक में जाओ? बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो, जय हो। भाई फुर्सत में करा, क्यों सुधार सब सुधीर तेरा मेरे।